रानी कालू कालू तो मुझे इज्जत में हटता कालू मना मां हिलाल बुखाईंदो आहियां हराम बुखाईंदो बुधा काथे आहे मुंहिंजी राणी न त जीरो पूरे शरीर सां ज़िंदा आहे तुंहिंजी राणी तोखे घुराइण जो मक़सदु सिर्फ़ु इहो हुयो ॾिसां त तो में ताक़त आहे केतिरी सॼे ॻोठ खे खणी परेशान कयो अथई छो त कालू मना कर मां हिलाल बि खाईंदो आहियां ऐं हराम बि ॿुधाए किथे आहे राणी न त कचो खाई छॾे तूं मूंखे कचो खाईंदे तूं मूंखे कचो खाईंदे